देखो सब्जी अगोर तगोर धाई बेरा हो गइल सब के बना खा लेला न आ रतिया हो जाला न तो औरी हमर खीस भरेला यहाँ के बुझात नहीं है कि मम्मी जी गोइल बनी त आलू खेत से कोनो तनी की दुकानी से लेके आवत तनी ई तो सोचे के चाहिए ना कि वो घर परेशान होई अबे कोगो नेनु अब 3 गो बाटे 6-7 जना बानी जा घर में चटनी नियन ना बना के खाई लिया पियल जाई दीदी कहीं कहाँ बाड़ी दीदी तो पता ना सही के भैया जी न जितनी बाहर न चल जाई ना उतना ही फोन से बतियाई ना का जानी भैया जी से बतियाई ना कि दूसरा से बतियाई ना के जानता है भगवान आजकल की जमाना में जुग जमाना इतना खराब चल गई बना कि बियाह हो जाता तब मर्द का नाम लगा के दूसरा से लोग बतियावत न ऐसा ना करे के चाहिए मर्द से छल ना कइल जाला ठीक न लेकिन ये आज की डेट में लड़की सोचत पड़ी जाए चाहे हम रही चाहे के हो का जानी कहाँ बा दीदी बड़की दीदी का जानी सुनत नहीं की हम कुछ बना दे भई ने का हो अजी का करत रहनी भैया जी के ना कहना कि तनी खाना उना बनौला के टाइम फोन रख दे त दिन रात लगले रहिना बहू अब ई बताई बनी ई बन त का बनाई अपन हम गोड़ हाथ काट के बनाई एमे चाना डाल के बना दो ना त इहे बतिया सुबह लोग कहले त हम भेले ना रहती अब चना नहीं के बेवल केन कहला कि तिले पर जुरा बना जाला आ जाए द माने तो देख के माने सोचे बोले के मिल गई मम्मी जी गोइल बनी 1 घंटा हो गइल आ वो तो जहां जाली त हम 2-4 गो मेहरा उनके ही नहीं के बुझा सब्जी जेवने बतेवने लेके आई तब तक खाना में चाहिए तनी चाय बना दो ना कपार बहुत तवे बड़ी देखी तो चीनी कहां गइली बुढ़िया ना बताइली अभी चीनी बटे बना देता नहीं तो लाले चाय बना दे दूध फाट गइल बा ठीक ना हां बना दो आ का कर बुढ़िया बना दो उनके तो कहाई सब्जी ले आवे के तो आ सुनी न एगो बात कही एगो हमर भौजी के ना भाई रह तो आज फोन कइले रह ओही खातिर फोनवा में तब झगड़ा करत रहमी जा अच्छा तू हाँ सब करी ना कि तो अपनी भौजी की भैया से बतियावेल आ ओकर त रूप न रेखा या मुंह सुपने खानियर बाट अरे निक नइखे जी दीदी मन तू बतियावली सही को अरे ना बतियाई ना अपनी मौत का कसम खातनी हम ना बतियाई ना जाए त का जरूरी बटे बताई देवर जी ऐसन होई ना सच कहबू ना तो वैसन अजी दी बूची फोन कइले रहनी दीदी दीदी हमके बूची आ गइले रे बूची के नाम वाले त मधुर बूची के माने पूजा बूची के नाम हौनी की अपो का नाम अब बेटा का त बोलावला पे आवे के नौवे ना लेली त न देखी केहू एक सरवर आएला ना घर में तो ओकर काम का जे ढेर हो जाला जी जन्नी आ त का हो जाई बुढ़िया कोहन से बोलाव तड़ी उनकर मन तन तबीयत खराब रहता कह दड़ी कि हम देख लेती है खाली लेके के त का रात भर खातिर ना आ सकेला लेकिन सबको उतना सहन नहीं के ना हमनी के तो साल भर 2 साल हो जाला घरे जाइला के भाई बाजी कहते रह जाला कि दिन धरे जा हमनी के हाई बिला त हाउ बिला ताटे चल जाए में का बात है हम नहीं ठीक बाटे जाते देखी मम्मी जी के बोली हम जल्दी ये बना दो ठीक ना अब का करबू भुजिया बना दो चना देखो बोले त अरे आलू ये रे तौरी निक लागी त मुरई लिया त तीनो त आ तो घेवड़ा मुरई के बड़ा निक लागेला ये कोई चीज पर रहेली पता ना किसी बतियाइले ओइसे त मुंह पे कह देनी हो कि भैया जी के ना कह देई ना कि खाना बनाइला के टाइम तनी अथु हो जाई आ जा द हम बनी तो खाई लिए त बनाई आ खाई बना लिए त मुंह सुत बोइंगा ना और हमारे ठीका लिखल बा का जल्दी ये जाए हम मर दे के ऐसा थोड़ी बाकी ना जाए लोग नहीं के ना चलो फोन से बतिया ले हेलो कहाँ बनी जी पानी तो अपना घर में मने पियले बनी का देखा तहरा प्यार में हम पीला जिहिला तारे नाम को त एगो काम करी ना आइब ना बड़ी देखे के मन करत है कि अब अरे उ चीज़िया जब मिली हमरा के तो छोड़ब का हम मैंने एबर लागत ना कि भांग हम खा लेल बनी सीसी चीज चढ़ा लेल बनी ना तो इसे दिमाग में होश में नहीं खे आपका अच्छा ठीक है बा हम आ जाता नहीं खाना ना खा लिया नहीं अब वही जो खाई तहारे के देखी ना बड़ी देखे के मन करता है आई ना तनी राते भर खातिर नहीं घूमत देखे के हमरा के ना देखई गो अरे पी लेल बनी तो होश में नहीं खे बर ना अरे होश में जो हम कबो गवा देना ठीक बा हम आवत नहीं और सबके ठीक बा ना जी सब ठीक बा वो सबके मत पूछा हमरा के खाली पूछे तू तो बा हां सेवरा खाया कहिए आई आ जाते नहीं अब 1 घंटा में ठीक बा रखा बाय बाय आई लव यू फट से फोन काट देना मैं इतना
अरे हमार सासू तो घर आ गई। हमार सास चाचा गोड़ लागत नहीं। ठीक बाटे। गांव जवार कैसन बा? ठीक बा ना? सासू सरहज घर होई घर में होई हमार सरहज। ठीक है बा। अम्मा जी अरे केना बानी जी? अम्मा जी अच्छा जी आ गई नी। हां आई ने घर में आई है जो किया घर में पी के आई नी हम सबके जनावे खातिर आई है जे घर में आई। तू तो जाने लो ना, तू हमार सरहज हो। अब देखा सरहज और दोनों में का प्यार होला। पढ़ ले बनी का कि वही जैसे बरबरात नहीं यही जा आई नी घर में आई। आओ अरे आहो तो दिल मिले हो तुम। अब बड़ी चीज है। अरे दादा रे आई बड़ा ढेर पी लेनी है का की। ये खटिया कहाँ से ले लो? ये खटिया जान तनिका से ले लेनी है बक्सर से ले। आ देखी ना आपके देखे के बड़ी मन करे वाला। आ देख लेनी है सुना शांति मिल गई। तो आके देखा के मन करला का हमारा का मन न करला, तोरा का देखे के मन करला। हां आ देखे के मन करता आई ना रहती तो लाइव तब हम आ पाए। देखा तोरा प्यार मना आधा ना पूरा ना एकदम पूरा चढ़ा लेलो मैंने। बस तू ही नजर आवता हो। इतना पी के आइल बानी ना कि जेके ना जाने के वो जान जाए। दिल देले बने तोरा के, प्यार करले बने तोरा के। हटी होबा खाली चढ़ा के आइल बानी और चढ़ा के आइल बने तो यही में तो जोश होश गवा देनी। ठीक ना है मेरी जान। अरे मन एकदम से न पगलाइल बानी बेरा। पगलाइल काहे बने प्यार कइले जा अच्छा बने। कितना प्यार करी ना उससे। सुना ई तो हमरा ना झुमका दियाल अभी ले कितना चमकता जैसे बड़ी तो चमकता, जंगने आप- मन दोई चमकेल वही गन एकदम तू चमकता। चमकता रू हां एगो बात कही का बोला मने देखे के मन ना करला आपके। कहा ना। अरे तू तो रातों में याद आवेलू, दिनों में याद आवेलू। ये तो नहीं याद हाँ है। तो अच्छा देखा सुना तोहरा नाम में लेकर रात भर जगाई ना, तोहरा नाम में लेकर रात भर सुताई ना। ए हमार सोना जब तू हमारा के याद करेलू ना त रात भर बेना बस सुत डोलाई। जाई हम ये बस सुते। हाँ सुता तबे तो हमके अच्छा कुछ लगी ना। का बड़ी सुकून मिला ठीक है करे बाटे। ना। अरे तनी छो इधर- जाओ मुन्ना अरे मेरे छो जाओ पीला रे बनी दे बल्दी। मुन्ना, अच्छा तो दिल मिलते तनी हैं। कपड़ा दबा देना सुना कपड़ा सुना कपड़ा। अरे अरे ना कपड़ा दबाई ना तनी कपड़ा दबाई कपड़ा कपड़ा दबा दबा दे खूब बढ़िया से दबाई ठीक बा। ओ चुमा जाना बे प्लीज। अरे ना जी मैंने कपड़ा दबाई। ई का करतर हो? ई का करतर मन तू दमाद हो? करे तोर मौतिया हो। अरे मौगड़ा ई को कोई से सिखले रहले रे? अम्मा जी, करे भाभी- तोर हम खबर आवेला तनी तनी अगर खबर ले ली। भाभी- चल बड़ा भाभी- पकड़ के मुंह फिका भाभी- तो हर मौतिया हो। बे दमाद कर हर ठीक बाकी है सब मौगड़ा दमाद के नेके हमारा ये सुरे दाग तक ने भाग रे रे। अम्मा जी कुटू ई कहिया से ड्रामा चालू रहल हवे? देखिए अम्मा आई जी मने कुटू हमने के गला सुना कोहा तनी के कोहा तू तने भाभी ऐसा चुप रहो एकदम एक मिनट थोड़ा बोलिए सा मजाक कर लेने निकल भाभी निकाल सुरता वाला बाहर निकाल कुछ नहीं निकाल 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 हमारे ऐसा दमाद उन्हें जाकर मारू लटी जाओ निकाल निकाल एक तो मोवा किया अरे कुछ नहीं अम्मा जी हम कोहिया से चल रहा है अम्मा जी करा हमारे लड़की कैसे करता तार मोवतिया वो उ लटी जा हां मोगड़ा आ के हमारे पतो ही से करे बड़ा कुल बेहाया ई भी अच्छा छुन्ना करे वो तरह के पसंद पर हमारे लड़का ने क्या पसंद जब पसंद ना तो छोड़ के चल जाला हां का बोल जी बतावा हो हाय दामाद बटे कर मोवतिया मोगड़ा भाग गई कोरा में सुतल ला आई भौजी सुतल रहे करी कोरा में ऐसा कौन बात नहीं के ऐसा ना हमारे लड़के से ढेर चल बाड़ू ढेर निमन बाड़ू तू ई घर बिगाड़ू ना काम बाजी मम्मी जी दिन रात फोन में बतियाई तो हम कहम ना कि का बतियाल हम ना के भतार ना हो वो पतिया लेकिन ई त भतार हमारे लड़की ना का बनावले रहल केतना हमारे लड़की निक लागल हियो हां सबत बनावल चाहत रहो हमारे लड़की के सबत बनल चाहत रहो अरे को होते के ना ना मारी लोकन मारी रे कान मारी गंगा देंगे ना एक कर मुसला के उड़ार मुसा दूसरा के अब चुप रहेंगे जाने कि नहीं जाई जाई कहले बड़ी ना फोन में अपनी लड़का से बताऊनी कहनी तो कही कि का कहतल रे हां अरे चाची एक दिन बैठी ना छिनार कही की ए बहिनी ओइनी हम शीशा के जानलू बार झारे खाती के तले तो देखत नहीं कि का सुनी ना
हम अबे कौन ये किए दीदी तनी सब दे हम तो कहीं के आप आलू ले कोई जानी आलू ना मिलवे तो हम ओकरा से बता के करनी काहे की हां रे हम का जानता ये कर कुल त ये यही से न बड़का भैया जी हमारी नंबर पर फोन कइले बनी इनका बिजी रहल त आए आ खुदी से तो ली हो तब का जानता रो सुगरा त करत रहल हवे अरे मुंह में ढेलुआ परो बट प्लास्टिक का पीलू पर सब पोछियावा का जरूरी बे दादा तब बियाह का के इनका माई बाप भाई कइले से दादा नाही दूसरा का बनवले बाड़ी जाना त की हमरा के जे दूसरा के जितना कहला न ओतने अतु होला जाय दी जय जन्नी जा जा तू हुए कर अब देखी गुना के गोमा के संग त गुना पिसाइबे कर केवन ठीक बा लिखल बा तारी लीला रा के तू दूध के धोवल बाड़ू अब चुप रही मम्मी जी ओहो के त हम ना जानत रही कि ऐसन कुल भी करतिया काम याद है तो फिर करी है ऐसन कुल का हमारे घर में गुजारा है क्या भाई उड़हरा के बता लेके उड़हरा जाके अपन नहर का भाई भतीजा लेके जल्लू जा ये कहे पा